क्यों ना कर हुस्न दा मान एड्डा, क्या कोई आदम तेरे नाल दा नेईं? की होया वे साहिबे नसीबें तूं पुत्तर, में बी किसे कंगाल दा नेईं। मत्थे त्रिउड़ियां पावा काह्नू वेखना ऐ ते गैह्रे, में बी एड्डे ख्याल दा नेईं। मुंढों हस्सना खेढना जानना वां, शौक मैनू बी तेरे दीदार दा नेईं। अगला। इक बारी में 10मीं पढ़ी करियै ते गेआ जम्मू। भ्राऽ मेरा मेरे कन्नै हा ते उत्थै चौकै च शेर होआ 'रन। अच्छा, मुशायरा चला दा। चौकै च खड़ोते दे लोक बोला 'रन, मकाबले च शेर होआ 'रन। अच्छा। में पापा गी आखां, में उत्थै जाना। एह् शेर बोल, दिक्खा निं करदा उत्थै आदमी, उत्थै शेर औंदे फ्ही में पापा इक्कै शेर बोलना, जेकर दूआ करदा केह् ऐ? में पापा उत्थै जाना जरूर ऐ। खड़ोता जी। ओह् मुड़ेआ, तूं बी शेर बोलना ऐ? में इक शेर। उ'नें आखेआ, "बोल।" में आखेआ, "की ऐ नीमां जमीन कोलूं?" बड़ी चरोकनी गल्ल ऐ। की ऐ नीमां जमीन कोलूं, उच्चा की ऐ पर्वत सुमेर कोलूं, तेज की ऐ दरेआ दी लैह्र कोलूं, तिक्खा की ऐ धार तलवार कोलूं, तत्ता की ऐ अग्ग दे सेक कोलूं, पक्का की ऐ लोहे दे सेर कोलूं? इस शेर दा देईं जवाब मैनू, नरम की ऐ फुल्ल रवेल कोलूं? ओह् इक खड़ोता, उ'न्नै दौनें कन्नै हत्थ लाया। में आखेआ, "पापा, आखी नेईं, देओ जवाब।" आखना नेईं, देन जवाब, तूं आखा, तूं केह् करना इत्थै जाइयै? साढ़े कोल चीज गै ऐसी होंदी, में इक बारी बोलनी, भैन च ठप्पा लाई देना ओह्दे। ढोडा बी सुक्का खागे होना, ओह्दे च तृप्ति रौंह्दी ऐ। दिक्खी लैओ, सवेरे दा आए दा में, दो राशन खाद्धे दे। कोई 2 बजे जाइयै फुलके त्रै खाने न, बस। 3.5 निं खाने, त्रै खाने। ओह्दे कन्नै तुं'दी उम्र जेह्ड़ी ऐ, लम्मी होग, बमारी कोई निं होग ते उम्र ते लम्मी होनी गै होनी ऐ। जेल्लै मांदा पेइयै खट्टा पर भैन चो कुढ़दा रौह्ग ते ओह्दी उम्र थोह्ड़ी लम्मी होई सकदी ऐ, कि'यां करनी लम्मी? हां, एह् जेह्ड़े पराने लोक थे, एह् बड़े पिंड खंदे हे, बड़ी रुट्टी खंदे हे पराने बजुर्ग। हैं जी, ओह् तौले मरने दा कारण इ'यै हा। की के अगर इ'यै गल्ल मन्नी लैओ भाई, परमात्मा ने तुं'दा दाना दाना लिखे दा। अगर 50 दाने लिखे दे न तुं'दे, हैं, ते ओह् अगर तुस 50 दिनें च खागे ओ, ते 50 दिन होए। ते जे 2 दिनें च खाई ओड़गे ओ, ते फ्ही तां मोए तौले फ्ही। एह् ऐ, ओह् कुदरत जेह्ड़ी ऐ ना, कुदरत ऐसी चीज ऐ कि बैह्स करो कुतै तुस, पर परमात्मा केह् ऐ? परमात्मा जेह्ड़ा ऐ, ओह् हर जगह मौजूद ऐ, मगर नजर निं औंदा। जी, जी, बिल्कुल। ओह्दी कारीगिरी ऐ छड़ी। उसी आखदे कुदरत, उ'न्नै बनाए दा सब किश। केईं आखदे, "नेईं जी, आटोमैटिक चला दा सिलसिला।" ओह् इक हा नास्तिक, मेरा बड़ा दोस्त हा, ओह्दी मेरी बड़ी बैह्स होंदी ही। ओह् आखै, "आटोमैटिक चला दा मुंढै दा, एह् चन्न सूरज आटोमैटिक चला दे।" में आखेआ, "चला दे भाई, एह् कोई चला ते करदा निं।" "नेईं," में, "अपने आप गड्डी चलदी ऐ।" में, "गड्डी कि'यां चलदी?" "आपूं चलदी, चला कोई ते चलदी ऐ, आपूं गड्डी लेई पवै चलन तां जिसी जेह्ड़े रस्ते होङन उ'नेंगी मारी ओड़ेआ उ'न्नै, ते ओह् थोह्ड़े बचे।" अपने आप निं चला दा, इसी कोई चला दा। उसी ओह् इक्कै ताकत ऐ, उसी आखदे परमात्मा। परमात्मा उ'ऐ ऐ कि जेह्ड़ा इस सृष्टि गी चला करदा। जेह्ड़ा इस सृष्टि गी चला दा, उसी गै परमात्मा आखेआ जाग। बगरना परमात्मा, परमात्मा केह् ऐ होर? होर दिक्खेआ कुसै ने कदें? हनुमान दिक्खेआ? इ'यां फोटू गै न छड़े लब्भा दे, ओह् साबता थोह्ड़ा लब्भा कुसै गी कदें। नेईं। एह् ऐ कि तुं'दे अपने मनै च तुसें सोचना भी परमात्मा ऐ। अक्खीं मीटियै तुसें मत्था टेकना ऐ। एह् पता निं एह् परमात्मा ऐ नेईं ऐ जी, एह् मत्था टेकना ऐ साढ़ा कम्म ऐ। कम्म करना साढ़ा धर्म ऐ, फल देना ओह्दा कम्म ऐ। अस कम्म गै निं करगे, तुस घर गै निं औगे, ओह्दे आगे उत्थै, घर बैठे दे सब किश लब्भी जा, ओह् निं लब्भना, टुरियै गै लब्भना। बिल्कुल, बिल्कुल। बगैर ओह्दे निं बनी सकदा कक्ख बी। जि'यां इक दिन खबरै कु'न हा जी बैठे दा, में उसी आखेआ, "ओह् ना कर हुसन दा मान एड्डा, क्या कोई आदम तेरे नाल दा नेईं? की होया वे साहिबे नसीबें तूं पुत्तर, में बी किसे कंगाल दा नेईं। मत्थे त्रिउड़ियां पावा काह्नू वेखना ऐ ते गैह्रे, में बी एड्डे ख्याल दा नेईं। मुंढों हस्सना खेढना जानना वां, शौक मैनू बी तेरे दीदार दा निं। आखला नंद देई ओड़ेआ यार। में आखेआ, "तूं लब्भी गेआ, में तां सनाया ई भ्रावा।" आखला, "ठीक ऐ।" एह् ऐ कि कुतै दिन बेह्ले होई जा, कन्नै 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 चली पे ना जिसलै, ओह् दिक्खेआ ते ओह् पटकंडा पुट्टा दा ऐ। अच्छा। भी उ'नें पिच्छें दिक्खेआ जिसलै, "हट, चल, चल।" ओह् कुद्दियै पेआ नाई, में आया उठी परतियै, में दिक्खी लेआ। हैं, उ'नें ओह् धोई धाइयै जड़ां, जड़ां ते मी दित्तियां ते इक बन्ननियां गले गी। अच्छा, ओह् केह् ऐ कि पटकंडे च ओह् ताकत ऐ, ओह् कोई मैंतर निं ऐ। पटकंडी दियें जड़ें च ओह् ताकत ऐ कि ओह् आम जेकर एह् चीज होई जा ते फ्ही ओह् चीज गलत होई जंदी। इस बास्तै ओह् चीज कारीगर छपैलियै रखदे। हां जी, हां जी, हां जी। हां, ओह् जड़ां साफ करियै ते गले च, जेल्लै त्रिये, अजकल ते त्रिये खत्म गै होई गेदा, ते जेल्लै त्रिये दिन ताप चढ़ना हा जेल्लै, ते ओल्लै ओह् गले च पाया, ताप बंद होई गेआ। मतलब, केह् बजह होंदी होग ओह्? एह् पटकंडे च ताकत ऐ। ताकत ऐ। एह् पटकंडे दी ताकत ऐ, कोई साढ़ी ताकत निं ऐ। फ्ही कुसै दिन आवेआं, कुसै दिन बेहियै करगे प्रोग्राम।